घोटकी जे कचे में धारियल पारां पुलिस ते हमिलो डी एस पी समेत पंज अहिलकार शहीद ऐं टे ॼणा ज़ख़्मी थी पिया एस एस न्यूज़ जे नुमाइंदनि मूजिबि राउती वेझो ॾोहारनि जे हमले में डीएस पी ओबाबो अब्दुल मालिक भुटो ॾोहारनि शहीद थी, थी

ऑपरेशन जारी रहंदो धारेलनि टिनि ऑफिसरनि ऐं ॿिनि जवाननि खे शहीद कयो छहनि कलाकनि ताईं मुक़ाबिलो जारी रहियो राउंती जे कचे में पुलिस सां मुक़ाबले दौरान धारेलनिटी एयरक्राफ्ट गन्स जो इस्तेमालु कयो वियो ज़रियनि मूजिबि कचे जे इलाइक़े में धारेल रजब शर जे चाचे राजू शर जे घर वटि पुलिस पहुती त धारेलनि हमिलो करे ॾिनो ज़रियनि मूजिबि धारेलनि पुलिस जो घेरो करे जवानन ऐं ऑफ़िसर्स खे रॉकेट लांचर्स जा फ़ायर करे शहीद कयो रहज़म धारेल राहिब शहर कुछ ॾींहं अॻु हिकु वीडियो बयान में एस एस पी के तुनु खे धमकियूं बि ॾिनियूं जे हमले में शहीद थियल डी एस पी ओबाबड़ो ॿिनि एस एच जी एस एस पी ऑफिसर मीरपुर में जनाज़ नमाज़ अदा कई वई जनाज़ नमाज़ में एम मोहम्मद बख़्श महर पुलिस ऐं रेंजर्स जे आफ़ीसर्स तोड़े शहरनि पारां शिरकत कई वई